जन्म कैद के सजाए भोग रहल रेशम लाल चौधरी जेल से रिहा। मोटरसाइकिल के ठक्कर से एक महिला के मृत्यु। मंत्रिपरिषद से आगामी आर्थिक वर्ष के बजट पारित। सरलाही में मीटर ब्याजी विरुद्ध 1920 उजूरी दर्ता। गणतंत्र दिवस के अवसर में रौतहट से 10 जने कैदी रिहा। अब वर्षा के कारण रोकल आईपीएल क्रिकेट के फाइनल खेल आज। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमर पात्रो नेपाली पात्रो। ऐसे ही सरलाही जिला के गोड़ैतिया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमर पात्रो नेपाली पात्रो। ऐसे ही सरलाही जिला के हिमलंगवा में रहल रेडियो वर्षा 91.1 मेगाहर्ट्ज में एक साथ प्रसारण हो रहल। बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। खबर विस्तार में। टीकापुर घटना में जन्म कैद के सजाए भोग रहल रेशम लाल चौधरी जेल से रिहा भइल बानी। गणतंत्र दिवस के अवसर में राष्ट्रपति रामचंद्र पौडेल से आम माफी मिलला बाद चौधरी आज सवेरे कारागार से रिहा भइल बानी। बीतल एतवार के बैठल मंत्रिपरिषद के बैठक से रेशम के करीब 15 वर्ष कैद सजाए माफी करेला सिफारिश कल गेल रहे। 5 वर्ष 3 महीना जेल सजाए काटल चौधरी 14 वर्ष 9 महीना जेल सजाए छूट भइल बाटे। ई बेरी चौधरी सहित 19 जने संविधान के धारा 276 आ मुल्की फौजदारी कार्यविधि संहिता के दफा 159 बमोजिम गणतंत्र दिवस के उपलक्ष्य में माफी ले ले लोग। सप्तरी के बोदे बरसाइन राजविराज सड़क खंड अंतर्गत शंभुनाथ नगर पालिका 12 स्थित अरनाहा चौक में मोटरसाइकिल के ठक्कर से एक जन महिला के मृत्यु भइल बाटे। जिला के बोदे बरसाइन से राजविराज तरफ जा रहल 4304 नंबर के मोटरसाइकिल से पैदल यात्री लाल बाबू मंडल के 35 वर्षीय श्रीमती बबीता देवी मंडल के ठक्कर दिले रहे। ठक्कर से मुड़ी के पछाड़ी में चोट लागे गंभीर घायल भइल। बबीता के तत्काल राजविराज स्थित छीन अवस्था अस्पताल में इलाज के खातिर ले गई रहे, लेकिन वहाँ उपचार होकर न सकल बाद था। इलाज के खातिर विराटनगर न्यूरो पहुंचाओल गई रहे। विराटनगर में उपचार के क्रम में आज सवेरे उनकर मृत्यु भइल। जिला प्राधिकारी सप्तरी जानकारी दिले बटे। यह बीच मोटरसाइकिल चालक सप्तरी के बोदे बरसाइन नगर पालिका वार्ड नंबर 5 भाटिन टोल रहल मोहम्मद अख्तर फरार रहल तथा चालक के खोजी कार्य तीव्र रूप में हो रहल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के डीएसपी एवं प्रवक्ता नरेश कुमार सिंह बतैनी। सरकार आगामी आर्थिक वर्ष 2080-81 के बजट पारित कैले बाटे। प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय में सिंह दरबार में बैठल मंत्रिपरिषद के बैठक से आर्थिक वर्ष 2080-81 के बजट पारित कैले बाटे। सरकार से पारित कैल बजट आज बैठे वाला राष्ट्रीय सभा आ प्रतिनिधि सभा के संयुक्त बैठक में अर्थ मंत्री प्रकाश महत प्रस्तुत कर रहल बानी। इससे पहले राष्ट्रपति रामचंद्र पौडेल से प्रस्तुत भइल सरकार के नीति तथा कार्यक्रम दोनों सदन से पारित भइले बाद सरकार आज बजट ले आइल बाटे। जेठ 15 गते ही बजट ले के बाध्यकारी संवैधानिक व्यवस्था बाटे। आए वाला आर्थिक वर्ष के बजट चालू आर्थिक वर्ष के बजट से न बढ़ के आइल बाटे। इससे पहले सरकार ये जेठ 15 गते नीति तथा कार्यक्रम ले आइल रहे। उक्त नीति तथा कार्यक्रम बीतल शनिचर के पारित भइल रहे। सरकार सामाजिक सुरक्षा भत्ता यथावत रखे के निर्णय के सरकार सामाजिक सुरक्षा भत्ता यथावत रखले बाटे। आवेला आर्थिक वर्ष 2080-81 के बजट प्रस्तुत करत अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश महत सामाजिक सुरक्षा भत्ता यथावत रखल बतैले बानी। सरकार से सामाजिक सुरक्षा अंतर्गत 68 वर्ष के ऊपर के नागरिक के मासिक 4000 रुपया प्रदान करत आइल बाटे। सरकार बंद रहल जगह के कितकाट फुकवा कैले बाटे। इससे घर जमीन क्षेत्र के कारोबार विस्तार होकर के विश्वास कल गेल। अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश महत बतैनी घर जगह के बिक्री मूल्य के यथार्थ परक बनावेला महानगर पालिका उप महानगर पालिका से वैज्ञानिक मूल्यांकन प्रणाली लागू करे के वहाँ के बतैनी। सरकार गांजा के औषधि जन्य प्रयोग करेला जांच गांजा खेती अध्ययन करे वाला भइल बाटे। आज संसद में अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश महत आवेला आर्थिक वर्ष के बजट वक्तव्य प्रस्तुत करत गांजा खेती के अध्ययन करे के बतैले बानी। प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा के संयुक्त बैठक में प्रस्तुत भइल वक्तव्य में गांजा खेती के अध्ययन बारे घोषणा कैला पर संसद सब ताली से गुंजायमान भइल रहे। गणतंत्र दिवस के अवसर में वीरगंज कारागार से 19 जने कैदी रिहा भइल बानी।
विभिन्न अपराध में दोषी ठहर होके कैद सजाए भुगतानी कर रहल 19 जने कैदी आज रिहा भइल बानी। वीरगंज से कारागार से आज रिहा होखे वाला में कर्तव्य जान मुद्दा के 7 जने, सवारी साधन मुद्दा के 2 जने, चोरी मुद्दा के 3 जने, हाथ हथियार खजाना मुद्दा के 2 जने तथा जान मारे उद्योग अपराधी लाभ सवारी जान उद्योग तथा अंग भांग लागू औषध बिना इजाजत वन पैदावार हानि नुकसानी मुद्दा के 1-1 जने रहल बानी। आज सवेरे उ लोग के वीरगंज कारागार निमित्त जेलर नवराज बरतौला फूलमाला आ टीका लगा के विदाई कैनी। वही क्रम में वहाँ के कारागार से रिहा होके घर लौटल सबके समाज में असल काम करके उदाहरणीय बने के शुभकामना भी देनी। ऐसा ही गणतंत्र के दिवस में हिरोतहट से 10 जने कैदी बंदी रिहा भइल बानी। गणतंत्र दिवस के अवसर में राष्ट्रपति रामचंद्र पौडेल से कैद सजाए माफी के घोषणा कैला अनुसार रौतहट कारागार में बंदी जीवन बिता रहल 10 जने कैदी रिहा भइल बानी। रिहा होखे वाला में डाका मुद्दा के सरलाही के धनकौल 7 के मदन शाह कहल जाए वाला राम प्रवेश 7, डाका मुद्दा के रामनगर 4, सरलाही के हृदय बैठा कहल जाए वाला हरिदेव बैठा, सवारी अंग भंग मुद्दा के कमला माई 9, सिंधुली के कुल बहादुर कार्की लगायत के रहल जेलर मणिभूषण शाह जानकारी देनी। सरलाही में मीटर ब्याजी विरुद्ध 1920 उजुरी पड़ल बाटे। सरकार से मीटर ब्याजी विरुद्ध उजुरी देवे के आह्वान कैला बाद 1920 से मीटर ब्याजी पीड़ित जिला प्रशासन कार्यालय में उजुरी दिले बा। उजुरी पड़ल साहूकार के बिहान से जिला प्रशासन कार्यालय में बुला के मिलापत्र करावे के आ मुद्दा चलावे के मिले वाला ऊपर संपत्ति शुद्धिकरण लगाए तो मुद्दा प्रक्रिया आगे बढ़ावे के प्रमुख जिला अधिकारी इंद्रदेव यादव जानकारी देनी। मीटर ब्याजी साहू से लियल ऋण से ज़्यादा के कागज बनाल गए ऋण तिरला बाद भी और ज़्यादा ऋण बाकी रहल कहत कागज देखा के घर घड़री ही अफन्ना में पास करे लगला बाद पीड़ित सब काठमांडू पुके आंदोलन कैले रहे। स्रोत न खुलल 500 के दर के भारतीय नोट सहित सब तरी प्रहरी राजविराज से 1 जने के नियंत्रण में लेले बाटे। काल है बीतल रात राजविराज 7 स्थित गजेंद्र चौक में रोक के राखल 101 1374 नंबर के पिकअप के जांच कैला पर स्रोत न खुलल भारतीय 500 के दर के 4 थान नोट 2 लाख भारतीय रुपया बरामद कैल गए। सप्तर के प्रहरी प्रवक्ता डीएसपी नरेश कुमार सिंह बतानी रकम पिकअप चालक राजविराज नगर पालिका 9 मलेठ के श्याम सुरेश यादव के नियंत्रण में लेकर आवश्यक कार्रवाई के खातिर राजस्व अनुसंधान कार्यालय टहरी भेजल गए। डीएसपी सिंह बतानी काल संन्यास के घोषणा करत क्रिकेटर अंबाती रायडू आज रात के आईपीएल फाइनल खेल में अपन अंतिम खेल होके के बतैले बानी। वहाँ के साथ वहाँ के अब इन निर्णय में यू टर्न ना लेके बतानी। यद्यपि आईपीएल फाइनल काल रात वर्षा के कारण होके ना सकल। फाइनल के खातिर रिजर्व डे रखल गई से अब फाइनल खेल आज पहल के ही समय में होखी। वहाँ के ट्विटर में कहले बानी कि वहाँ के आईपीएल के 2 उत्कृष्ट टोली मुंबई इंडियंस आ चेन्नई सुपर किंग्स के खातिर 14 सीजन में 2 से 4 खेल खेलले बानी। ई बाहे के 11 प्ले ऑफ आ 8 फाइनल खेल आ 5 ट्रॉफी भी देख ले बानी। वर्षा के कारण काल रोकल गल इंडियन प्रीमियर लीग आईपीएल क्रिकेट के फाइनल खेल आज हो रहा बा। फाइनल में संझिया 8:15 बजे गुजरात टाइटंस और चेन्नई सुपर किंग्स से बीच होकी। बीतल वर्ष पहिलका बेरी आईपीएल खेल के गुजरात पहिलका वर्ष से उपाधि जीतले रहे। 4 बेरी विजेता चेन्नई आईपीएल में फाइनल खेले लागल ई 10वां बेरी है। गुजरात शीर्ष चेन्नई दूसर का स्थान में रहा तब पहिलका क्वालिफायर खेले रहे, लेकिन पहिलका क्वालिफायर में चेन्नई गुजरात के 15 रन से हरावत फाइनल पुगल रहे। गुजरात ये सुख के भइल दूसर का क्वालिफायर खेल में 5 बेरी चैंपियन मुंबई के 62 रन से हरावत फाइनल में चेन्नई संग के भेंट पक्का कैले बाटे। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरनगढ़ लगाते आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 34 दोपहर 40 डिग्री सेल्सियस रहल है तो आज रात में 21 डिग्री सेल्सियस तापक्रम रहकर मान कयल गेल बा। ऐसे ही आज सवेरे 5:12 में बेर उगल है तो संझे 6:54 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। जन्म कैद के सजाए भोग रहल रेशमलाल चौधरी जेल से रिहा। मोटरसाइकिल के ठक्कर से 1 महिला की मृत्यु। मंत्रिपरिषद से आए वाला आर्थिक वर्ष के बजट पारित तो सरलाही में मीटर ब्याजी विरुद्ध 1920 उजुरी दरता। गणतंत्र दिवस के अवसर में रौतहट से 10 जने कैदी रिहा। वर्षा के कारण रोकल आईपीएल क्रिकेट खेल आज हो रहा।
बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमर पात्रो नेपाली पात्रो ऐसे ही सरलाही जिला के गोड़ेते में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमर पात्रो नेपाली पात्रो ऐसे ही सरलाही जिला के मलंगो में रहल रेडियो वर्षा 91.1 मेगाहर्ट्ज में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।